ऊभो करो। कोई बात करे, सब करे, होई करे, करवा दो। आपणे के होमड़ो करो, थोड़े करो तो मंदिर जोड़ी होए। और बात कौन लेन जाए आपणे? अब आपणी बात करे, आखी दुनिया ने ठा है, आखी दुनिया ने ठा है, ने आखा राजस्थान ने ठा है। आ काऊ घटनाक्रम हुओ, मनखों ने डोका सारा तो मनख हवे वो पावर लारे नहीं है। 21वीं सदी में जीवी रिया मनख, सब मनखों ने ठा है। जो भी घटनाक्रम हुओ, मैं तो गुरु महाराज ने, ईश्वर ने धन्यवाद दूं। या समाज रा जो बे टुकड़ा कर्या था, मैं तो ये भाई ने नैनका ने गले लगावे और पाछो एक कर्यो। हमारे बिहार माथे, घर माथे, हमारे फेर में तो ये कोई कमी राखी नहीं हमारे फेरवा में। पूंछड़ो गयो परो, ढेकणो गयो परो, उठे के हम जयपुर में गया परा, रोवा गया था बापड़ा, वो भावना प्रकट करवा गया था, मैं ना दीतो थो छोकरो ने, ए बेटा दीजो जी। वो के मैं मारे खर्चा में जाऊँ, अरे खर्चा रो सवाल नहीं था, खोटी मत हो। आपणे साली री सैंकड़ हेमाड़ा में कोण होंबड़े? दुनिया गयो परो, सर्वे गई परी, कार्यकर्ता गयो परो, 36 कोम में भावना प्रकट करी परी। के भाई अठे आ बात है, यो बे में कोई एक ने टिकट दे तो बे बात राजी। बेरा एक हुआ परा। दोन जी दिल्ली में, जयपुर में एक बाल्टी पाणी लाओ ने। मारे समाज री आ भावना, 36 कोम री आ भावना, जीवाराम जी मारे वरिष्ठ है, मूं जीवाराम जी रे हाथे तन मन धन भेळो हूँ, जीवाराम जी टिकट दो। यो વધારે काऊ के कोई आपको? हवे यो વધારે काऊ के पोसा जी? जेने केवारो तो उन तो क्यों? हवे कोई ऊंगावड़ो वे उन जगाड़े, जागतो वे। माराथी थई इतरी मूं 35 वरुआ थोरो हाळीपणो करो, 36 कोम रो। 36 कोम रे माथे कठे अगर जीवाराम रो नाम थोरा या कार्यकर्ता रो लेन जाओ, उपरांत थोने कोई ओळबो मिले तो मने भले घात। कोई आज भी हवालडो 7 बजे हूँ लेन 12-1 बजे तक हूँ घरे रहूँ अतरे। मारो आवणो भाईसणो थी भरोड़ो रे। वो ने आशा थी के हम के आपणे आ व्यवस्था भई, आ 5 वरों में फोड़ा देख्या, लाइट नी आवती, पाणी नी आवतू, खेतर खाली पड़्यो, सब कुछ वो मनखों री 36 कोम री आस हती। मके दोनारा में जीवाराम कोई आवे, अन मारो पाछो आवे। भलो भाई, अन हाथों में पाछो रामराज आवी। 15 वर हुआ पर एमपी साहब फरे, बातें घटे, अगर जो कतरो विकास कर्यो, काऊ कर्यो, वो तो का तो हाथों री जनता जाणे, का वे खुद जाणे। हम तो कठे देखा तो नहीं है। हम भरी कर्यो तो घणा रंग है। थारो धर्म तो विकास करवारो, थारो फर्ज तो विकास करवारो। जनता तो हम वोट दीधा था, हम थोने एमपी बनाया तीन वेळा। अबे विकास करा तो जनता माथे कोई ईश्वर नहीं करता, वो अधिकार है। लेकिन आज जो भी हुओ, आज सब थारा नजरों में है। 30 तारीख तक समाज वाला क्यो परो, लारली 35 कोम रा जो भी वडील हता उवा क्यो परो के एमपी साहब और तक हाथा जोड़ी। हम सब समाज री भावना 36 कोम री कैमरो बंद है। के थे जाए को परो के भाई मारे वोटे फोटो वीडियो करो नहीं है। आ जीतोड़ी सीट है, मूं चुनाव लड़ो तो आ सीट हारे। थे यो ब्यो मो केने भले टिकट दियो परी, आ सीट जीते परी, आ गारंटी मैं दियो। आ जनता है गारंटी दी। अन थे को पर मान लो एक छोटी बात है, दिल्ली वालों रे वास्ते एमएलए री सीट आपणो डेलीगेट वे अतरी वक्त राखे हुआ। मैं मान लो अठो पोसा जी ने तय करया पर के भाई अठे थोरे एरिया में डेलीगेट में पोसा जी ने देणी सीट। पोसो जी आया के कोई कारण सर मारे करतो दजो जी हावळे थे कोण टिकट दियो परी, तो आपरे होरी जीत है, तो मैं पोसा जी रो नाम कैंसिल कर दजो जी रो भरियो परो। काम यार में फर्क पड़्यो। अठे के पताल तोड़नो है। उगोरे वास्ते, दिल्ली वालों रे वास्ते एमएलए री सीट, आपणे एमएलए रे जेरी डेलीगेट री सीट वे अतरी वक्त आई। पण इयोरो आतड़ो पादरो वे तो 30 तारीख तक आ बणे है के। ठीक है ना? और मैं भी आ विश्वास करूं कि भाई सब समाचार उठे गया परा दिल्ली, जयपुर, बातें जटे जाणा था। 3 तारीख होती सब जना वाट जो। 3 तारीख में मान लो ये हम संशोधन न हुओ, तो मारो जीवाराम रो कोई व्यक्तिगत फैसलो नहीं है। हासोरी 36 कोम रो जो परिवार है, वो कहे वो जीवाराम। बात थई पूरी। धन्यवाद। मारो व्यक्तिगत कोई फैसलो नहीं, मारे कोई चुनाव लड़वा री इच्छा भी नहीं, पण 36 कोम रो जो फैसलो हुए, वो मारो फैसलो हुए। आ मोटो बहुत बहुत धन्यवाद। हाँ, बात करो।